1888 का लंदन ऐसा नहीं था जैसा आज है। धुंध, गुर्बत, गैस लैंप्स और कानून की कमज़ोरी, ये सब मिलकर जुर्म को बढ़ावा देते थे। कानून की कमज़ोरी की वजह से हर कदम एक अनजाना खौफ था। ये वो वक़्त था जब रातें खामोश नहीं थीं और इस गुर्बत और बेबसी की वजह से बहुत सी औरतें प्रॉस्टिट्यूशन में जा रही थीं और यही मजबूरी किसी के लिए मौका साबित होती। 31 अगस्त 1888 सुबह के 4 बजे बॉक्स रो सुनसान सड़क, वहाँ पे एक औरत की लाश मिलती है। लाश का चेहरा बिगड़ा हुआ और सर कटा हुआ था। जब पुलिस ने इर्द गिर्द लोगों से पूछा, उसकी पहचान की गई तो उस औरत का नाम मैरी एन निकोलस था। इर्द गिर्द लोगों में से किसी एक ने बताया कि मरने से पहले मैरी किसी आदमी से बात कर रही थी। उस आदमी ने ब्राउन रंग का कोट पहना था और वो काफ़ी लंबे कद का आदमी था। इसके अलावा पुलिस को कोई सबूत ना मिला और कोई भी ऐसा गवाह ना मिला जो कोई ठोस सबूत पेश कर सके। इस कत्ल के 8 दिन बाद 8 सितंबर 1888 पुलिस को एक और लाश मिलती है और ये लाश भी एक औरत की थी। इसका भी सर कटा, चेहरा बिगाड़ा हुआ और तशद्दुद पहले से भी ज़्यादा। आप यकीन करें इस आदमी की मेंटालिटी क्या होगी कि इसने उसका पेट चाक करके उसके अज़ा बाहर निकाले और उसकी इंटेस्टाइन को उसके एक शोल्डर पे रखा हुआ था और बाकी अज़ा को दूसरे शोल्डर पे रखा हुआ था। इस औरत की पहचान पुलिस ने एनी चिपमैन के नाम से की। अभी पुलिस की तफ्तीश चल ही रही थी कि 30 सितंबर 1888 ये ऐसी खौफनाक रात थी कि इस रात को इस मर्डरर ने 2 कत्ल किए और वो भी बहुत भयानक तरीके से। ये सारे कत्ल वाइट चैपल नामी जगह पर ही हो रहे थे और पुलिस भी उसी इलाके में बहुत तेज़ी से पूछगछ कर रही थी और बहुत सारे लोगों को तफ्तीश के दायरे में रखा हुआ था। 30 सितंबर 1888 ऐसी खौफनाक रात की तारीख भी काम जाती है। इसका पहला शिकार एलिजाबेथ स्ट्राइड थी। इसकी भी लाश सड़क पर से मिली और इसका भी गला काटा और चेहरा बिगाड़ा हुआ था। ये सारी औरतें जो अब तक पुलिस को मिली थीं, इनकी उम्र 20 से लेकर 30 साल के दरमियान थी। इस पहले हादसे के 1 ही घंटे बाद अभी पुलिस पहले वाले हादसे में बिजी थी। पहले वाली जगह से सबूत उठाए जा रहे थे कि 1 घंटे के अंदर अंदर ही दूसरा कत्ल हो गया जो कि कैथरीन एडवर्ड का था। इस बार कातिल ने इसका गला काटा, चेहरा बिगाड़ा और पेट को चाक करके इसके अंदरूनी अज़ा के साथ भी बहुत तशद्दुद किया। पहले वाले कत्ल की तरह इसकी भी इंटेस्टाइन्स को निकाला उसने और इसके भी प्राइवेट पार्ट को निकाल के उसकी बॉडी के ऊपर ही रखा और पता नहीं ये आदमी क्या साबित करना चाहता था, किस तरह की इसकी मेंटालिटी थी, क्योंकि उस वक़्त कानून इतना मजबूत नहीं था और ना ही डीएनए टेक्नोलॉजी इतनी ज़्यादा एडवांस थी कि कुछ ही दिनों में कातिल को पकड़ लेते और इसी से उसको फ़ायदा हो रहा था जो वो इतनी बेदर्दी से औरतों का कत्ल कर रहा था। इसी दौरानिये में वाइट चैपल में 11 कत्ल हुए थे, लेकिन ये कत्ल इनके पैटर्न को देखकर लग रहा था इनका कातिल एक ही है। और पुलिस ने इन्वेस्टिगेशन में बताया कि पहली वाली के साथ इसने तशद्दुद इसलिए नहीं किया कि हो सकता है कि कोई आ गया हो और इसको अंदरूनी तस्कीन नहीं पहुंची, इसके दिमाग को तस्कीन नहीं पहुंची, इसलिए इसने अपने दिमाग को सेटिस्फाई करने के लिए एक दूसरा शिकार ढूंढा जिसके साथ वो पहले से ज़्यादा तशद्दुद कर सके। आप देख रहे हैं इस आदमी की क्या मेंटालिटी थी, किस हद तक ये क्रिमिनल जा सकते हैं। पुलिस बहुत सरगर्म थी, हर इंसान से तफ्तीश कर रहे थे, हर पेशे के लोगों से तफ्तीश की जा रही थी, इवन के विक्टिम के घर वालों से, रिश्तेदारों से भी पूछा जा रहा था, जो कि आपको पता है कि प्रॉस्टिट्यूट्स हैं तो उनका कोई ऐसा सच रिश्तेदार तो होगा नहीं, लेकिन जहाँ से भी वो बिलोंग करती थी वहाँ पे तफ्तीश की जा रही थी। लेकिन किसी ने भी कोई ऐसा नहीं बोला कि इनकी किसी के साथ दुश्मनी थी या जो प्रॉस्टिट्यूट्स के कोई क्लाइंट्स वगैरह होते हैं उनके साथ कोई दुश्मनी थी, तो ये रैंडम शिकार थे उसके। तो इसी दौरान मीडिया, पुलिस कोई भी सबूत हाथ से नहीं जाने दे रहे थे, हर चीज़ को इन्वेस्टिगेट कर रहे थे और इसी में पुलिस को एक लेटर भेजा जाता है और इस लेटर पे लिखा होता है कि जिसको आप ढूंढ रहे हो वो है जैक द रिपर। उसने अपने आप को ये नाम दिया, जैक द रिपर। अब पुलिस को ये कंफर्म नहीं था कि जो क्रिमिनल है, जो मर्डरर है, ये लेटर उसने भेजा है या उसके नाम से कोई हमारे साथ मजाक कर रहा है, इसलिए ये भी एक पहेली बन के रह गया। जब 2-4 दिन गुजरे और जिसने भी लेटर भेजा था उसने देखा कि पुलिस ने इसको कोई इतना सीरियस नहीं लिया, तो उसने एक और लेटर भेजा और इस बार
اس کے اوپر سیم جیک دی ریپر لکھا تھا، لیکن اس بار اس نے اس کے ساتھ ایک انسانی گردے کا ٹکڑا بھی بھیجا پولیس کو ثبوت کے طور پہ۔ لیکن اس کے علاوہ نہ کوئی فنگر پرنٹس، اور ہوتے بھی تو اس ٹائم پہ ٹیکنالوجی اتنی ایڈوانس نہیں تھی کہ کوئی کسی چیز سے فنگر پرنٹس میچ کر سکتے، اس لیے پولیس اس ثبوت میں آگے نہیں بڑھ سکی۔ اور پولیس نے یہی سوچا کہ ہو سکتا ہے یہ ہمارے ساتھ کوئی مذاق کر رہا ہے، اور ہو سکتا ہے یہ گردے کا جو ٹکڑا ہے کسی جانور کا ہو، کیونکہ اتنی ٹیسٹنگ وغیرہ جو ہے وہ ایڈوانس نہیں تھی، ان کو کیسے پتہ چل سکتا تھا۔ 9 نومبر 1888 یہ جیک دی ریپر کا آخری قتل تھا، اور یہ اتنا خوفناک تھا کہ پولیس کے اعلیٰ افسر بھی خوف زدہ ہو گئے، اور وہ بھی اس ڈیڈ باڈی کو اٹھانے میں بہت زیادہ ڈر رہے تھے۔ اس لڑکی کا نام کائلی جین میری تھا، اور یہ قتل اتنا زیادہ بروٹل تھا کہ پولیس والوں نے بولا کہ ہمارے اب تک کے کریئر میں ہم نے یہ نہیں دیکھا کہ کسی نے اتنا بروٹل مرڈر کیا ہو۔ اس کی وجہ یہ تھی کہ اس میں جیک دا ریپر اس کائلی کو کسی روم میں لے کے گیا، اور اس کے پاس اتنا وقت تھا کہ وہ اس کے ساتھ کچھ بھی کر سکے اور آرام سے وقت لے سکے اپنے گھٹیا منصوبوں کو انجام دینے کے لیے، کیونکہ پہلے جس کے ساتھ بھی اس نے اس طرح کیا وہ سب سڑک پر تھیں، اور اس کے پاس اتنا وقت نہیں ہوتا تھا کہ وہ ان کے ساتھ کچھ اس طرح کر سکتا۔ لیکن اس کے ساتھ اس نے بہت ہی برا سلوک کیا، اس پہ تشدد کیا، اس کا چہرہ بگاڑا، اس کا گلا کاٹ دیا، اور اس کا پیٹ چاک کر کے اس کی انٹسٹائنز اور اس کے پرائیویٹ پارٹس اور انل پارٹس سب کو نکال کے اس نے ادھر سیپریٹ رکھا ہوا تھا۔ اس کو بتاتے ہوئے میری آواز کانپ رہی ہے، اور ان لوگوں کو کرتے ہوئے شرم نہیں آتی۔ پولیس بہت ہی تیزی سے اس کو ڈھونڈ رہی تھی، اس کمرے سے بھی ثبوت اکٹھے کیے گئے، لیکن جب کوئی آئیڈینٹی اس نے کوئی چھوڑی نہیں تھی، اور کوئی فنگر پرنٹس سے یہ پکڑا نہیں جا سکتا تھا، اور پولیس اور کیا کر سکتی تھی۔ لیکن اس کے بعد خاموشی چھا گئی، قتل رک گئے، اور پولیس نے یہی ازیوم کیا کہ شاید یہ مر گیا ہے، شاید شہر چھوڑ گیا ہو، یا ہو سکتا ہے اتنا بروٹل جو لوگ کسی حد تک جاتے ہیں تو وہ بعض ٹائم پاگل ہو جاتے ہیں، تو ہو سکتا ہے اس نے سوسائڈ کر لی ہو، اور اس کے بعد یہ آج تک نہیں ملا۔ سائیکالوجی کے ماہرین کے مطابق ہو سکتا ہے اسے عورتوں سے نفرت ہو، کیونکہ اس کے سارے شکار عورتیں تھیں، اور وہ بھی ایسی عورتیں جو کہ کسی ایک خاص پیشہ سے تعلق رکھتی تھی۔ تو ہو سکتا ہے کہ اسے اپنی مدر پہ غصہ ہو، جو کہ کہیں نہ کہیں اس طرح کی کسی چیز سے لنک کرتی ہو، کیونکہ ایسے لوگوں کو جب کہیں پہ ان کی مینٹالٹی کو تسکین نہیں ملتی تو یہ پھر غلط راستوں کی طرف جاتے ہیں اور اپنی طاقت کو آزماتے ہیں۔ جو انسان اپنی نجی زندگی میں کمزور محسوس کرتا ہے، بعض اوقات غصہ اور نفرت کے ذریعے دوسروں پر طاقت آزماتا ہے، اور کچھ راز ہمیشہ راز ہی رہتے ہیں۔ یہ ہمارا آج کا انسالوڈ کیس تھا۔ اگر آپ کو بھی ایسی ٹرو کرائم سٹوری سننا پسند ہے تو ہمارے چینل کو سبسکرائب کیجیے، اور ہماری ویڈیو کا مقصد صرف اویئرنیس ہے۔ تھینک یو، بائے بائے۔